बहुत हो गए। बहुत हो गई, अभी तो पूरा बोतल बाकी बा। अरे दारू के बाद नहीं के, ये चोरी ठगी के बाद बा। का मतलब बा तार जय हैं? अरे सब कुछ तो बढ़िया चल रहा बना। का बढ़िया चल रहा बा ठाकुर। कबल हमनी के यहाँ वहाँ भागल फिरल जाई और पूरा क्षेत्र के पुलिस हमनी के खो जाता। मतलब तू डरा गइलो हैं? अरे डराई के बात नहीं खे ठाकुर। देखा तू लोग हमार बात ध्यान से सुना। हाँ। अब हमनी के पास इतना पैसा बा कि पूरा जिंदगी बैठ के खा सकेला। काहे ना हमनी के कोनो गांव में बस के खुशहाल के जिंदगी जियल जाओ। मतलब तू गांव में खेती बाड़ी करबा? हाँ खेती करब, धंधा करब, अब बियाह करब। एकरा खातिर एगो आदमी से हम बात भी कैले बा। का मतलब तू आदमी से बियाह करबा? अच्छा और हसन बाकी हम ठान ले बानी गाँव जाए तो जाए। अच्छा जाए, गांव में सुंदर सुंदर लड़की मिली है ना? देखो जय, हैं? एक बार हम फिर कहा था नहीं कि सब कुछ बढ़िया चल रहा बा, फिर संसार के झमेला में का है? हाँ तार बुढ़ापा आ गल बानू, तारा संसार से का मतलब बा। बाकी हमनी के तो अपन संसार बचावे दा। अरे तोरा हमनी के फीलिंग के बारे में का पता चली। जय, ठाकुर से ई तरह बात कर जाला, माफी मांगा उनकरा से। ना बीरू, कह दे एकरा जौन भी कहे के बा। अरे हम का बोलले बानी? हाँ कुछ गलत थोड़ा ना कहनी है। कबो के उससे प्यार के लोग बात तब ना प्यार के एहसास पता चली। अच्छा जय, कुछ सोचले बाड़ा कौना गांव जाए के बा? हैं? सोचले बानी? अरे हम तो फाइनल कर देले बानी। और गांव के नाम बा महुआ। महुआ? हाँ महुआ। और वहाँ हमनी के घर भी फाइनल हो गइल बा। का बात बा ठाकुर? महुआ गांव के नाम सुन के अता चौक काहे गइला? तार महुआ गांव से कोनो पुराना नाता बा का? एक मिनट जय, हाँ? जय तू ये घर कैसे खरीदला? मोबाइल से। मोबाइल से? हाँ अब मोबाइल में घर देखने घर पसंद आ गए और फिर मोबाइल से हम पैसा ट्रांसफर कर देंगे। बाकी कौन आदमी रहे जैसे तू घर खरीद लिया? ओकर नाम बा बाके बिहार।